अल्हम्दुलिल्लाहि नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिहि व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु ونشهد أن سيدنا وسندنا وحبيبنا وشفيعنا ومولانا محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين وقال النبي صلى الله عليه وسلم أنا خاتم النبيين لا نبي بعدي إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما सभी दोस्त बावाज़ बुलंद एक दफ़ो मदीने वाले साईं ते दुरूद शरीफ जो नजरानो पेश कन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुझे इंतहाई वाजिबुल एहतराम दोस्तों, भाइयों हैं, बुजुर्गों, जमीयत तलबा इस्लाम यूनिट वधण महर जे तरफां अजीम शान फकीरुल मिसाल तहफ़्फ़ुज़े ख़त्मे नबुव्वत कॉन्फ्रेंस जो इनेकाद कयो वियो आहे। सब खां अव्वल मां मुबारकबाद पेश कंदुम जमीयत तलबा इस्लाम जे तमाम साथिन खे ऐं हिन प्रोग्राम जी इंतजामिया खे ऐं मुबारकबाद पेश कंदुम तहां जी खिदमत में जो तहां रात जो काफी हिस्सो गुजरी वजन खां बाद भी हुजूर जी खत्मे नबुव्वत के समझण ऐं ॿुधण जे लाइ जिते वेठा आहियो। तहफ़्फ़ुज़े खत्मे नबुव्वत माना खत्मे नबुव्वत जो तहफ़्फ़ुज़ करण, अकीदे खत्मे नबुव्वत जो तहफ़्फ़ुज़ करण,
पर यह तहफ़्फ़ुज़ तॾहिं थी सघे थो जॾहिं असां इन अक़ीदे ख़त्मे नबुव्वत जी इज़्ज़त अज़मत ऐं अहमियत खे समझंदासीं। छो त इंसान ज़ात जी फितरत आ त जेस ताईं जे अमल जी अहमियत दिल जे अंदर न ईंदी आहे तेस ताईं उहो अमल सही नमूने सां अदा न थींदो आहे। त सभ खां अव्वल असांखे करणो इहो आहे त असां पंहिंजे दिल जे अंदर सभ खां अव्वल अक़ीदे ख़त्मे नबुव्वत जी अहमियत खे विहारियूं ऐं पोइ अक़ीदे ख़त्मे नबुव्वत जो तहफ़्फ़ुज़ कयूं। ख़ुदा जो कसम कामयाबी असांजो मुक़द्दर। त अक़ीदे ख़त्मे नबुव्वत एॾो अज़ीम अक़ीदो आहे जो आलम अरवाह जे अंदर भी अल्लाह सभिनी नबियन जे रूहन खे गॾु करे पंहिंजे महबूब जी नबुव्वत जो तज़किरो कयो। आलम अरवाह जे अंदर अल्लाह पंहिंजे सभिनी नबियन रसूलन पैगंबरन खे गॾु करे वाइदो ऐं वचन वरितो त जेकॾहिं तव्हांजी ज़िंदगी में मुंहिंजो महबूब रसूल अची वञे लतुमिनुन बिही वलतंसुरुन तव्हां सभिनीनि खां वचन ऐं वाइदो थो वठां त तव्हां सभई मुंहिंजे महबूब जी शरीयत ते अमल करे मुंहिंजे महबूब जी ज़िंदगी में उनजी मदद कंदा। लतुमिनुन बिही वलतंसुरुन उनते तहां जरूर ईमान आणींदो। अल्लाह कीअं ईमान आणींदासीं? अल्लाह से फरमायो जेकॾहिं तव्हांजी ज़िंदगी में मुंहिंजो महबूब वञे उन ते ईमान आणिजो। माना जेकॾहिं उनजी नबुव्वत ते हमलो थिए त उनजे तहफ़्फ़ुज़ जे लाइ तव्हां उन ते ईमान आणियो। त अक़ीदे ख़त्मे नबुव्वत एड़ो अजीम अक़ीदो आहे जो आलमे अरवाह जे अंदर अल्लाह सभिनी नबियन खां वचन ऐं वाइदो वरितो त मुंहिंजी हुज़ूर जी ख़त्मे नबुव्वत जो तहफ़्फ़ुज़। अक़ीदे ख़त्मे नबुव्वत एड़ो अजीम अक़ीदो आहे जो आलमे अरवाह खां बाद में अल्लाह आलमे दुनिया जे अंदर भी पंहिंजे महबूब जी ख़त्मे नबुव्वत जो तज़किरो फरमायो आहे। किताबन में ईंदो आहे जॾहिं आदम अलैहिस्सलातु वस्सलाम इन ज़मीन ते आयो ज़मीन जे अंदर तन्हाई महसूस कयईं त जिब्रील अमीन अची आज़ान चवण लॻो ऐं जॾहिं आज़ान ते हिन लफ़्ज़न ते पहुतो अशहदु अन्न मुहम्मदुर रसूलुल्लाह जनाब आदम अलैहिस्सलातु वस्सलाम पुछा कई त इहो मुहम्मद नाले सां शख्स केरा? खुदा जो कसम जिब्रील अमीन चयो साईं तहां जो औलाद मां तहां जे इन नबुव्वत वारे सिलसिले मां आखिरी नबी मुहम्मद रसूलुल्लाह त आलम दुनिया जे अंदर भी हुजूर जी ख़त्मे नबुव्वत जो तज़किरो ऐं दुनिया खां बाद में आलम बरज़ख माना क़ब्र जी ज़िंदगी में भी अल्लाह पंहिंजे महबूब जी ख़त्मे नबुव्वत जो तज़किरो कंदो आहे। तफ़सीर जे किताबन में ईंदो आहे त जॾहिं कोई शख़्स फौत थी करे क़ब्र में ईंदो आहे त फ़रिश्ता सुवाल कंदा आहिनि तुंहिंजो रब केरा? तुंहिंजो दीन छा आहे? तुझो नबी केड़ो आहे? त किताबन में ईंदो आहे त वो शख्स जवाब ॾींदो आहे अल्लाह रब्बी अल्लाह मुंहिंजो रब आहे, इस्लाम मुंहिंजो दीन आहे, क़ुरान मुंहिंजो किताब आहे ऐं हुज़ूर आख़िरी नबी हुज़ूर ख़ातमुन नबिय्यीन मुंहिंजो नबी आहे। त आलम बरज़ख जे अंदर भी कंहिंजो तज़किरो मिठड़े मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तज़किरो
आलम बरज़ख खां बाद में आलम आखिरत क़यामत जे ॾींहुं बि अल्लाह पंहिंजे महबूब जी ख़त्म नबुव्वत जो तज़किरो कंदो। जॾहिं सॼी उम्मत परेशान थी करे जनाब ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम ॾे ईंदी ऐं सभई गॾी करे चवंदा त असांजी निजात जो को ज़रियो ॿुधायो। खुदा जो कसम उन वक़्त ईसा अलैहिस्सलाम इहे लफ़्ज़ फरमाईंदा त हुज़ूर ख़ातमुन नबिय्यीन असां वटि मौजूद आहिनि। अल्लाह हुज़ूर ख़ातमुन नबिय्यीन जी शफ़ाअत क़बूल करे असां सभिनी खे जन्नत नसीब त मां अर्ज़ करे रहियो अल्लाह पंहिंजे महबूब जे ख़त्म नबुव्वत जो तज़किरो आलम अरवाह जे अंदर भी फरमायो आलम दुनिया जे अंदर भी फरमायो आलम बरज़ख जे अंदर भी फरमायो ऐं अल्लाह पंहिंजे महबूब जो तज़किरो आलम आखिरत में भी फरमायो त एॾो अज़ीम अक़ीदो आहे त इन हिकिड़े अक़ीदे ख़त्म नबुव्वत जे करे हर जहान में हर क़िस्म जो वाइदो वरितो आहे ऐं हर क़िस्म जो पंहिंजे महबूब जो तज़किरो ऐं तारीफ़ अक़ीदे ख़त्म नबुव्वत। खुदा जो कसम सहाबाए किराम जे दिल जे अंदर इन अक़ीदे जी एतिरी अहमियत हुई त जॾहिं हुज़ूर जी ख़त्म नबुव्वत ते हमलो थियो त हिकिड़ो अकेलो सहाबी रसूल हज़रत हबीब अंसारी रज़ी अल्लाह तआला अन्हु मदीने जे मीर उनखे हुक्म फरमायो त मुस्लिम कज़्ज़ाब नबुव्वत जी दावा कया। मुझे दिल थी चए त तू अकेलो वञी करे उन मुस्लिम कज़्ज़ाब जो मुक़ाबलो कर। वो हिकिड़ो अकेलो सहाबी रसूल लिखतो मुस्लिम कज़्ज़ाब ॾे आयो चवण लॻो त असांखे ख़बर पई आहे तू हुज़ूर जी नबुव्वत खां पोइ नबुव्वत जी दावा कया। असांखे ख़बर पई आहे त तू हुज़ूर जी ख़त्म नबुव्वत ते हमलो कयो आहे। त उन मलऊन चयो त हा मां दावा कया जेकॾहिं तव्हां चवंदा आहियो त हुज़ूर आख़िरी नबी आहे मां तो चवां त नाउज़ बिल्लाह मां भी नबी आहियां। खुदा जो कसम सहाबी रसूल जो ईमान सहाबी रसूल चयो तू मलऊन आही मुंहिंजा कन ॿोड़ा थी विया आहिनि हुज़ूर आख़िरी नबी आहे क़यामत ताईं कोई नबी नथो अची सघे। तो उन ज़ालिम मुस्लिम कज़्ज़ाब उन सहाबी रसूल जो उज़्व कटे छॾियो। तव्हांखे अक़ीदे ख़त्म नबुव्वत जी अहमियत तो ॿुधायां सहाबा जे दिल जे अंदर हुज़ूर जी ख़त्म नबुव्वत जी केतिरी इज़्ज़त ऐं अहमियत हुई जो अकेलो सहाबी रसूल मुस्लिम कज़्ज़ाब मलऊन सां मुक़ाबले जे लाइ निकितो आहे। जॾहिं सहाबी रसूल जुर्रत में बहादुरी सां जवाब ॾिनो त उन मुस्लिम कज़्ज़ाब उन सहाबी रसूल जो हिकिड़ो उज़्व कटे वरी पुछा छा तू मूंखे नबी तस्लीम करे थो। सहाबी रसूल साॻियो जवाब ॾिनो त मुंहिंजा कन ॿोड़ा थी आहिनि क़यामत कायम थी सघे थी हुज़ूर खां पोइ क़यामत ताईं कोई नबी नथो अची सघे। उन मलऊन मुस्लिम कज़्ज़ाब सहाबी रसूल जो ॿियो उज़्व कटे छॾियो। वरी सवाल मुस्लिम कज़्ज़ाब मलऊन सहाबी रसूल खां थो करे तॾहिं ख़बर छा तू मूंखे नबी तस्लीम करे थो। सहाबी रसूल साॻियो जवाब ॾिनो त तू कूड़ो आहे उज़्व कज़्ज़ाब आही मलऊन आही क़यामत कायम थी सघे थी हुज़ूर खां बाद कोई नबी नथो अची सघे। उन मलऊन सहाबी रसूल जो टियों उज़्व कटे छॾियो। इहा तरतीब हलंदी रही। उहो मलऊन सहाबी रसूल जे जिस्म जा टुकड़ा कंदो हलियो। सहाबी रसूल साॻियो जवाब ॾींदो रहियो। एतिरे क़दुर जो सहाबी रसूल जे जिस्म जा टुकड़ा थी विया। आख़िर ताईं चवंदो रहियो हुज़ूर आख़िरी नबी आहे क़यामत ताईं कोई नबी नथो अची सघे। जिस्म जा टुकड़ा जॾहिं सहाबी रसूल जे अमर खे ख़बर पई त मुंहिंजे पुट जे जिस्म जा टुकड़ा थी विया आहिनि। खुदा जो कसम ये लफ्ज़ पंहिंजे दिल जे फर्म ते लिखो
हिकड़ी अंबर जो पंहिंजे पुट जी एडी दर्दनाक शहादत जो मौत ॿुधण खां पोइ थियण त ईअं खपे हा त उन अमर खे सदमे में मरी वञण खपे हा थियण त ईअं खपे हा त उन अमर खे सदमे में मरी वञण खपे हा तकलीफ़ सज़ा में अचे हा शिद्दत जे करे पर सहाबी रसूल जी अमर चयो सहाबियो जेकॾहिं मुंहिंजो पुट हबीब हुजूर जे ख़त्मे नबूवत जे तहफ़्फ़ुज़ जे लाइ विढ़ंदे जेकॾहिं मुंहिंजो पुट हबीब पंहिंजे महबूब जे ख़त्मे नबूवत जो तहफ़्फ़ुज़ के जिस्म जा टुकड़ा कराया आहिनि त दुनिया वारो ॿुधो मुंहिंजो पुट बि कामयाब आहे त मां हुन जी अमर बि हिन दुनिया में कामयाब ॾिसो सहाबा किराम जे दिल जे अंदर केतरी अज़मत ही ख़त्मे नबूवत जे तहफ़्फ़ुज़ त जेस ताईं दिल जे अंदर ख़त्मे नबूवत जो अक़ीदो ऐं उन जी अहमियत उन जी अज़मत समझ में नथी अचे तेस ताईं अक़ीदे ख़त्मे नबूवत जो तहफ़्फ़ुज़ भी नथो थी सघे अक़ीदे खातिमन नबीयीन ताज ज़ेर सां भी आयो आहे खातिम ताज ज़ेर सां मतलब ही हुआ तो हुजूर नबीयन मां आखिरी लफ्ज खातिम ताज ज़ेर सां माना नबीयन मां आखिरी नबी इन जो मिसाल तव्हां ये समझो त हिकड़ी कौम के गोठ खां ॿिए गोठ ॾे आई ऐं के चवण वारे हीअं चयो त खातिमल कौम सॼी अची वई आखिरी शख्स उनखे चइबो खातिमल कौम इहो कौम जो आखिरी आहे माना इन खां बाद में ॿियो कोई फर्द पोइते मौजूद कोन्हे छो त पहिरियों उनखे चइबो आहे जेका में कोई न हुजे ऐं आखिरी उनखे चइबो आहे जेका बाद में कोई न हुजे त लफ्ज़ खातिम जो छा माना आखिरी खातिमन नबीयीन माना नबीयन मां आखिरी नबी ऐं क़ुरान में खातमन नबीयीन ताज ज़बर सां खातमन नबीयीन लफ्ज़ खातिम जी माना नबीयन मां आखिरी नबी ऐं लफ्ज़ खातम जी मां सभिनी नबीयन ते मोहर ऐं ठप्पो सभिनी नबीयन ते मोहर ऐं ठप्पो मतलब इन जो इहो आहे त अल्लाह नबूवत वारे दर्जे ते मोहर हणी छॾी अल्लाह नबूवत वारे दर्जे ते ठप्पो हणी छॾियो हाणे हुजूर खां पोइ क़यामत ताईं कोई भी नबी नथो अची सघे लफ्ज़ खातम नबीयीन त हाणे इन लफ्ज़ खातम जी माना क़ुरान में इहो लफ्ज़ जाते भी आयो आहे माना मोहर ऐं ठप्पो अल्लाह से लफ्ज़ खातम के कुरान में 6 जगहों ते फरमायो आहे खतम अला कुलूबिकुम खतम अल्लाहु अला कुलूबिहिम खतम अला समइही व क़ल्बिही اليوم نختم على أفواههم فإن يشاء الله يختم رحيق مختوم ختامه مسك قرآن में 6 दफा लफ्ज खातम खिताम नख्तम यख्तम जो लफ्ज आयो माना सिर्फ हिकड़ी ठप्पो लगाए मोहर लगाए मां हिकड़ी आयत ताके समझाइण खातिर तो अर्ज किया अल्लाह से हिते फरमायो खातमन नबीयीन माना सभनी नबीयन ते मोहर ठप्पो अल्लाह से नी आयत में छा फरमायो खतम अला कुलूबिकुम अल्लाह से काफिरन जे बारे में फरमायो त मुझा महबूब मां काफिरन जे दिल ते मोहर ठप्पो हणी छॾियो मतलब ही हुआ काफिरन जे दिल ते मोहर लगी वई काफिरन जे दिल ते ठप्पो लगी हो मतलब ही हुआ काफिरन जे दिल जे अंदर ईमान दाखिल नथो थी सके काफिरन जे दिल जे अंदर कुफर बाहर निकली नथो सके पर जो खतम अला क़ल्बिही व समइही अल्लाह से तो फरमाए मां काफिरन जे दिल ते मोहर ठप्पो हणी छॾियो हिते भी मोहर वारी माना खातमन नबीयीन नबी मोहर वारी माना मतलब ही
वक़्ति हुआ जी काफरन जे दिल जे अंदर ईमान दाखिल न थो थी सके, काफरन जे दिल में कुफर बाहर निकली न थो सके। बिल्कुल अहिड़े नमूने सां जेको ठप्पो अल्लाह काफरन जे दिल ते हयो, जेको ठप्पो अल्लाह काफरन जे कनन में अखिन ते हयो, माना और कुफर उनन जे दिल में बाहर निकली न थो सके, ईमान उनन जे दिल जे अंदर दाखिल थी न थो सके। बिल्कुल अल्लाह वही लफ्ज पांजे महबूब जे लाए फरमायो खातमन नबिय्यीन, माना सभी नबियन ते मोहर, माना सभी नबियन ते ठप्पो। मतलब ही हुआ सभी नबियन ते नबियन का पो हुजूर आखिरी नबी नबूवत ते ठप्पो लगियो, नबूवत वाले दर्जे ते मोहर लगी वई। मतलब ही हुआ जी काफरन जे दिल जे अंदर ईमान दाखिल न थो थी सके, कुफर बाहर निकली न थो सके। बिल्कुल अहिड़े नमूने सां जॾहिं नबूवत ते अल्लाह ठप्पो हणी छॾियो त नबूवत ते ठप्पे लगण खां बाद में हुजूर की नबूवत का पो इन नबूवत वारे में दर्जे में कोई शख्स दाखिल न थो थी सके, कोई शख्स इन दर्जे का बाहर निकली न थो सके। जी काफरन जे दिल में कुफर बाहर निकली न पियो सके, ईमान काफरन जे दिल जे अंदर दाखिल न पियो थी सके। बिल्कुल अहिड़े नमूने सां नबूवत वारे दर्जे में हुजूर का पो भी जेके नबी आहिन उहे नबी रहंदा, हुजूर का पो कोई भी नबी दाखिल न थो थी सके। ठप्पो लगी, मोहर लगी वई जी काफरन जे दिल जे अंदर कुफर वारी हालत में कुफर बाहर न थो निकली सके। बिल्कुल अहिड़े नमूने सां ईमान उन्हनि जे दिल जे अंदर दाखिल न थो थी सके। इते ही साॻियो लफ़्ज़ अल्लाह खातमुन नबिय्यीन में फरमायो आहे सभिनी नबियन ते मोहर, सभिनी नबियन ते पो, माना नबूवत खत्म थी वई, नबूवत ते मोहर लगी वई, नबूवत ते ठप्पो लगियो। जेके नबी हुया उहे नबी रहंदा, जेके नबी नाहिन ऐं नबूवत वारे दर्जे में दाखिल न था थी सगन। त असांजो अकीदो साबित थियो त हुजूर खां अॻु में जेके नबी हुया ऐं नबूवत वारे दर्जे में हुया, हुजूर आया नबूवत ते ठप्पो लगियो, हुजूर आया नबूवत ते मोहर लगी वई। हाणे क़यामत ताईं कोई भी नओं नबी नथो अची सके। ताकीद खत्म नबूवत साबित थियो, लफ्ज़ खातमुन नबिय्यीन साबित थियो। हिकड़ी माना खातिमुन नबिय्यीन, माना सभिनी नबियन मां आखिरी नबी। बी माना खातमुन नबिय्यीन, माना सभिनी नबियन ते मोहर ऐं ठप्पो। ऐं टी माना भी ईंदिया खातमुन नबिय्यीन जी टी माना फुज़ल, अहसन, अजमल, अत्यब, अकमल। टी माना जो मतलब ही हुआ जड़े असा माना अफजल कदा से खातमुन नबिय्यीन माना सभनी नबियन का अफजल। तपो मतलब इहो थींदो त फजीलत हुजूर ते खत्म थी वई आहे, हुजूर खां पोइ कोई वधीक अफजल नथो अची सके। टे मानो याद रहंदियूं। खातिम माना खातिम माना नबियन में आखिरी नबी, खातम माना सभनी नबियन ते मोहर ठप्पो, माना ठप्पे लगण खां पोइ कोई शख्स इन नबूवत वाले दर्जे में दाखिल नथो थी सके। टी माना अफजल, माना फजीलत में हुजूर आखिरिया, कमाल में हुजूर आखिरिया, हुस्न में हुजूर आखिरिया, जमाल में हुजूर आखिरिया, अखलाक में हुजूर आखिरिया, सबन का हटी करे हुजूर फजीलत में भी आखिरी नबी। खातमुन नबिय्यीन अल्लाह से छा फरमायो खातमुन नबिय्यीन। हिन आयत जे मतलब ऐं मफ़हूम के थोरो अञा वधीक गहराई सां समझो। खातमुन नबिय्यीन सभनी नबियन ते मोहर, सभनी नबियन का आखिरी नबी। तहां जो मिसाल आसान नमूने सां हीअं समझो त तहां को के शख्स पुछा कई त फिलानो शख्स काथे आ, मौलाना अब्दुल बारी काथे आ, तहां के उन शख्स चयो त वो नमाज तो पढ़े। तवज्जो, तहां के शख्स चयो त वो नमाज तो पढ़े त उन वक्त तहां जे दिल में ख्याल ईंदो जेकॾहिं नमाज पढ़े थो त बावुज़ू भी जरूर हूंदो,
जेकर नमाज तो पढ़े तो बावुजू हूंदो, जेकर नमाज तो पढ़े तो कपड़ा भी पाक हूंदस, जेकर नमाज तो पढ़े नमाज वाली जगह भी पाक हूंदस, जेकर नमाज तो पढ़े तो नमाज पढ़ंदड़ जी सूरत में काबे रे मुंह हूंदो त हिकड़े लफ्ज सां घणियूं मानाऊं अची थियूं वञनि त वो फलाणो नमाज तो पढ़े माना पाकाई जी हालत में आ, कपड़ा पाक आहे, नमाज जी जगह पाक आहे, क़िबला रुख आहे, मस्जिद जे अंदर आहे, बावुजू आहे। बिल्कुल अहिड़े नमूने सां इन आयत जे मतलब में भी जॾहिं मतलब जी गहराई में वेंदासीं असांखे इहा ॻाल्हि वाज़िह तौर ते समझ में ईंदी त जॾहिं असां चयोसीं त हुज़ूर आख़िरी नबी आहे पोइ इहो भी मतलब ज़रूर हूंदो त हुज़ूर आख़िरी नबी माना हुज़ूर जो दीन आख़िरी दीन, हुज़ूर आख़िरी नबी माना हुज़ूर आख़िरी नबी, हुज़ूर आख़िरी नबी माना हुज़ूर ते नाज़िल थियल किताब आख़िरी किताब, हुज़ूर आख़िरी नबी माना हुज़ूर जी उम्मत आख़िरी उम्मत, हुज़ूर आख़िरी नबी माना हुज़ूर ते वही खणी अचण वारो वही आख़िरी वही, हुज़ूर आख़िरी नबी माना हुज़ूर जे शहर में रहा उन शहर जी फजीलत में भी वो शहर आख़िरी शहर, हुज़ूर आख़िरी नबी माना अहले बैत आख़िरी अहले बैत, हुज़ूर आख़िरी नबी माना अज़वाज मुतहहरात आख़िरी अज़वाज मुतहहरात, हुज़ूर आख़िरी नबी माना ये उम्मत भी आख़िरी उम्मत त जीअं हुन ते हिकड़े लफ़्ज़ जे समझण सां घणियूं मानाऊं समझ में अचनि पियूं। बिल्कुल ख़त्म नबुव्वत जे हिसाब सां जॾहिं अल्लाह फरमायो त ख़ातमुन नबिय्यीन हुज़ूर आख़िरी नबिया आख़िरी नबिया माना नबी आख़िरिया त उम्मत भी आख़िरिया, नबी आख़िरिया त कलाम किताब भी आख़िरिया, नबी आख़िरिया त अहले बैत भी आख़िरिया, नबी आख़िरिया वही भी आख़िरिया। पर बिल्कुल इन जे उबतण ते इहा ॻाल्हि समझो जेको हुज़ूर जी नबुव्वत खां पोइ नबुव्वत जी दावा थो करे, जेको हुज़ूर जी नबुव्वत खां पोइ नबी हुजण जी दावा थो करे उन जो भी इहो मतलब आहे जेको नबुव्वत जी दावा थो करे उन जे लाइ हिकड़ी नई उम्मत जो हुजण ज़रूरी आहे, जेको नबुव्वत जी दावा थो करे उन जे लाइ नओं कलाम किताब हुजण ज़रूरी आहे, जेको दावा थो करे उनखे ॾिसण वारा सहाबी हुजनि, जेको नबुव्वत जी दावा थो करे उन जे लाइ वही भी साबित करनी पवंदी, जेको नबुव्वत जी दावा थो करे उन जे लाइ अज़वाज मुतहहरात भी साबित करना पवंदा, जेको नबुव्वत जी दावा थो करे उन जे लाइ अहले बैत भी साबित करणो पवंदो, जेको नबुव्वत जी दावा थो करे उन जे लाइ रिसालत भी साबित करनी पवंदी, जेको नबुव्वत जी दावा थो करे उन जे लाइ पैगंबरी साबित करनी पवंदी। बिल्कुल अहिड़े नमूने सां जॾहिं हुज़ूर आख़िरी नबी आहे हर एतबार सां आख़िरी उम्मत में आख़िरी किताब में आख़िरी वही में आख़िरी, बिल्कुल जेको इन नबुव्वत जो इनकार कंदो माना सिर्फ नबुव्वत जो इनकार न कंदो बल्कि हिन उम्मत जे आख़िरी हुजण जो इनकार कंदो, किताब जे आख़िरी किताब हुजण जो इनकार कंदो, वही जे आख़िरी हुजण जो इनकार कंदो, सहाबा जे आख़िरी हुजण जो इनकार कंदो, अज़वाज मुतहहरात जे आख़िरी हुजण जो इनकार कंदो त मुंहिंजो मतलब चवण जो त हुज़ूर जे ख़त्म नबुव्वत जे इनकार सां सॼे दीन जो इनकार लाज़िम अची थो। जॾहिं हुज़ूर आख़िरी नबी न आहे त हीअ उम्मत भी आख़िरी उम्मत न आहे, जॾहिं हुज़ूर आख़िरी नबी आहे माना उन ते नाज़िल शुदा किताब भी आख़िरी माना इहा उम्मत भी आख़िरी माना वही भी आख़िरी, अहले बैत भी आख़िरी, सहाबाए किराम भी आख़िरी। जेको नबुव्वत दावा करे थो त पोइ उन जे लाइ भी त इहे शयूं साबित करणियूं पवंदियूं। पुछा कोई शख्स ये चई सके थो त नाउज़ बिल्लाह जेको हुज़ूर जी नबुव्वत खां पोइ नबी हुजण जी दावा करे छा उनखे ॾिसण वारा सहाबी थींदा, छा उन ते नाज़िल थियल वारो किताब आख़िरी किताब हूंदो, छा हुज़ूर जे कलाम खां पोइ ॿियो क़ुरान नाज़िल थी सघे थो, छा अज़वाज मुतहहरात खां पोइ कोई शख्स दावा करे त असां उन जी अज़वाज मुतहहरात साबित कंदासीं? बिल्कुल न कंदासीं। छो नबुव्वत आख़िरी नबुव्वत नबी आख़िरी नबी आहे, नबी आख़िरी हर एतबार सां आख़िरी आहे, तंहिंजे करे अक़ीदे ख़त्म नबुव्वत जे इनकार सां सॼे दीन इस्लाम जो इनकार लाज़िम अची थो। बहरहाल असांजो अक़ीदो छा आहे त हुज़ूर आख़िरी नबी आहे,
साईं वॾे जबरदस्त अंदाज में फरमायो अन खातमुन नबिय्यीन ला नबिय्य बादी। थोरो तवज्जो सां ॿुधजो। अल्लाह से पंहिंजे महबूब लाइ छा फरमायो? ता सभई ॻाल्हायो। अल्लाह से पंहिंजे महबूब जे लाइ कलाम मुक़द्दस में छा फरमायो? खातमुन नबिय्यीन। ऐं मिठड़े मोहम्मद करीम भी पंहिंजे लाइ छा फरमायो? अन खातमुन नबिय्यीन। अन खातमुन नबिय्यीन ला नबिय्य बादी। साईं ने फरमायो तो मां आखिरी नबी हां, मुखा बाद में कोई नबी नहीं दो, मुखा बाद में के नबुव्वत कोन मिलंदी। अन खातमुन नबिय्यीन ला नबिय्य बादी। जी अल्लाह कलाम मुक़द्दस में पंहिंजे महबूब जे लाइ खातमुन नबिय्यीन जो लफ्ज़ ॻाल्हायो आहे। बिल्कुल अहिड़े नमूने सां अल्लाह जे महबूब पंहिंजी ज़ात जे लाइ खातमुन नबिय्यीन जो लफ्ज़ ॻाल्हायो आहे। ऐं अॻिते छा फरमायो? ला नबिय्य बादी। मुखा बाद में कोई नबी नथो बणिजी सघे। तवज्जो कजो। हिकड़ी ला हुजूर जे फरमान में आ, ला नबिय्य बादी। हिकड़ी ला कलमे में आ, ला इलाहा इल्लल्लाह। कलमो पढ़दा है अल्लाह को सिवा कोई माबूद कोन्हे, अल्लाह का सिवा कोई माबूद बरहक कोन्हे, अल्लाह का सिवा कोई मस्जूद कोन्हे, अल्लाह का सिवा कोई माबूद कोन्हे, अल्लाह का सिवा कोई सजदे जे लायक कोन्हे। खुदा जो कसम ला इलाहा इल्लल्लाह में कलमे में अल्लाह का सिवा पूरन मामन के खत्म करे छो। बिल्कुल अहिड़े नमूने सां हुजूर जे फरमान में ला नबिय्य बादी में ला वारी जेका तलवार आहे हुजूर खां पोइ सभिनी पूरन नबियन जो सिसियो कपे छॾी। सजन छा फरमायो? अन खातमुन नबिय्यीन ला नबिय्य बादी। मां आखिरी नबी हां, मुखा बाद में क़यामत ताईं कोई शख्स नबी नथो अची सघे। इनके चइबो अक़ीद ख़त्म नबूवत। इनके चइबो अक़ीद ख़त्म नबूवत। त हुजूर आखिरी नबी आ। मां कुर्बान वञा हुजूर जे फरमान ते। साईं हीअं भी फरमायो त मुंहिंजी नबूवत खां बाद में मुंहिंजी उम्मत में 30 दज्जाल ऐं कज़्ज़ाब ईंदा जेके नबूवत जी दावा कंदा। ता मुखे बुधायो त असां मुसलमानन जो इहो अकीदो ऐं ईमान आ त जी अल्लाह जो कलाम सचो आ, जी अल्लाह जे कलाम जो हिक लफ्ज़ सचो आ। बिल्कुल अहिड़े नमूने सां मुसलमानन जो इहो अकीदो आ त हुजूर जो हिक फरमान भी सचो। हुजूर जो फरमान सचो आ, मञो था, तस्लीम कयो था, चो सभई ज़ुबान सां चो त हुजूर जो फरमान सचो आ। जी अल्लाह कलाम सचो आ, ये हुजूर जो फरमान सचो आ। त जॾहिं नबी सही फरमायो त मुखां बाद में भी पूरा नबी ईंदा, माना ईंदा। सजन फरमायो जी नबूवत का पोइ 30 दज्जाल ऐं कज़्ज़ाब ईंदा। 30 एक बिना 5 बिना 10 बिना 20 बिना 30। सजन छा फरमायो? मुंहिंजी नबूवत का पोइ 30 दज्जाल ईंदा, कज़्ज़ाब ईंदा। पर याद रखो मां आखिरी नबी आहियां, मुखां बाद में क़यामत ताईं कोई नबी नथो अची सघे। 30 हुजूर जे ज़माने में इहो फितनो हलण शुरू थी वियो। सब खां अव्वल हुजूर जे ज़माने में जे नबूवत जी दावा कई मुस्लिम ऐं कज़्ज़ाब सहाबा किराम सां जंग कई। दर्दनाक शिकस्त मिली उनखे। उन खां पोइ हुजूर जे वफ़ात वारे वक्त में हिकड़े बे मलून नबूवत जी दावा कई। सहाबा किराम जिहाद करे उनखे क़यास ते पहुंचायो। ये ज़माना गुज़रंदा वया, वक्त गुज़रंदो वयो। हर ज़माने जे अंदर, हर वक्त जे अंदर को न को मलून जरूर पैदा थियो आ, को न को दज्जाल कज़्ज़ाब जरूर पैदा थियो आ जे हुजूर जी नबूवत ते हमलो कयो आ, जे हुजूर जी नबूवत ते धाड़ो हुयो आ, जे हुजूर जी नबूवत खां पोइ नबूवत
जी दावा कया कुछ 100 साल अगमे बल्कि सिर्फ 100 साल अगमे हिंदुस्तान जी शहर कादियान में मिर्जा गुलाम अहमद कादियानी खुदा जो कसम मुझी जुबान गवारा नथी करे त एड़े मलऊन के मां अहमद जो नालो दिया छो त जेको हुजूर जी इज्जत न कंदो असां उन जी इज्जत न कंदासीं जेको हुजूर जी इज्जत न कंदो असां उन जी इज्जत न कंदासीं उन मलऊन जी हर ज़माने जे अंदर हिकड़ो दज्जाल कज़्ज़ाब पैदा थींदो रहियो नबूवत जी दावा कंदो रहियो तहां जहड़न गैरतमंद मुसलमान ऐं मोमिनन उन जो तहफ़्फ़ुज़ करे उन मलऊन खे जहन्नम जे तरे ते पहुंचायो जॾहिं इन मलऊन मिर्जा कादियानी नबूवत जी दावा कई खुदा जो कसम उन वक्त जे गैरतमंद मुसलमान उन मलऊन जे मुकाबले में बिही करे अज ॾींहं ताईं कादियानी जो मुकाबलो करन था इंशाअल्लाह कंदा रहंदा मुकाबलो कंदो पर वॾी ॻाल्हि इहा आहे त इहो मिर्जा मलऊन जंहिं नबूवत जी दावा कई जॾहिं तव्हां उनजी ज़िंदगी खे पढ़ंदो तो खुदा जो कसम नबी त पंहिंजी जॻह ते हिकिड़ो शरीफ इंसान भी साबित न करे सघे भला मूंखे ॿुधायो त हुजूर जी नबूवत ते को हमलो कंदो त छा उहो शख्स शरीफ हूंदो छा उहो शख्स गैरतमंद हूंदो खुदा जो कसम जॾहिं तव्हां मिर्जा मलऊन जी ज़िंदगी खे पढ़ंदो ऐं ज़रूर पढ़ो जी तव्हांजे दिल जे अंदर उन मलऊन जी नफ़रत वहिजे तो एड़ो मलऊन हुयो बाहरी मुल्क जे अंदर हिकड़ो कादियानी रिसालो छपियो उन रिसाले ते कादियानी उन मलऊन जी तस्वीर छापियल हुई एड़ो बदशिकल ॾिसण जो एड़ो बदसूरत ॾिसण जो वो हिकड़ो शख्स कादियानी पंहिंजे नबी जी तस्वीर घर खणी आयो उन जो पुट को यूनिवर्सिटी पढ़ंदो हो कॉलेज पढ़ंदो हो घर मोटियो उन तस्वीर ते नज़र पई रिसाले की खयई बार-बार ॾिसे पियो त आखिर आहे कहिड़ी इहो बदशिकलो उनखे ख़बर न हुई देर खां पोइ पंहिंजे पीउ खे पुछा कई त बाबा इहो केरु आहे इहो बदशिकलो आहे कहिड़ी रिसाले ते तस्वीर लॻाई तव्हां घर में खणी आया तो उनजे पीउ उनखे जवाब ॾिनो त पुट इहो असांजो नबी आहे छा चई नबी आहे खुदा जो कसम उन कादियानी छोकरे जवाब ॾिनो मां उन लफ़्ज़न ते कुर्बान चई त बाबा छा इहो असांजो नबी आहे हा पुट नबी आहे बाबा खुदा जो कसम खणी थो चवां इहो बदशिकलो शख्स सिख या ईसाई थी सघे थो अल्लाह जो नबी नथो थी सघे छो त अल्लाह जो नबी हसीन हूंदो अल्लाह जो नबी खूबसूरत हूंदो अल्लाह जो नबी बाअखलाक बाकिरदार बाहया हूंदो खुदा जो कसम इहो मिर्जा मलऊन बद किरदार बद चलन बदशिकल बद अखलाक हर एतबार से जलील है कमीनो हर एतबार से त अज ॾींहं ताईं खुदा जो कसम कादियानियत जो फितनो वधंदो थो वञे ये खत्म नबूवत जा प्रोग्राम सिर्फ इन जे करे रखराया था वजन ये तहां असांजे दिल जे अंदर इन अकीदे जी अहमियत दाखिल थी वञे जे तहां असां दिल जे अंदर इन अकीदे जो तहफ़्फ़ुज़ इन जी अहमियत इज्जत दाखिल थी वञे त जीअं असां पंहिंजी दिल जे अंदर इन अकीदे जी अहमियत विहारण खां पोइ पंहिंजी ज़िंदगी खे वक़्फ़ करे छॾियूं त हुज़ूर जी खत्म नबूवत जो तहफ़्फ़ुज़ कंदा रहंदासीं कादियानी हिन दौर जे अंदर हिन वक्त सुबह सिंध जे अंदर खास तौर ते सगरम थी चुका है केतरने आम मुसलमानन के कादियानी करन था अजीब उनके ऑफर ॾिन था उनके ज़हन में अजीब सवाल कया था वञन हिकड़ो आखिरी सवाल त कादियानी आखिर काफर छो ये गाल मां सिर्फ इन जे करे तहांखे थो ॿुधायां त अक्सर तौर ते जेके मुसलमान कादियानी थींदा आहिनि उन सिर्फ हिकड़े सवाल जे करे थींदा आहिनि सवाल ई हुआ त कादियानी काफिर छो कादियानी गैर मुस्लिम छो
दुनिया जे अंदर रहण वारा काफर ॿिया बि आहिनि काफर यहूदी आहिनि ईसाई आहिनि नसारा आहिनि हिंदू आहिनि सिख आहिनि हर किस्म जो काफर दुनिया जे अंदर रहे थो हर किस्म जो काफर पाकिस्तान जे अंदर रहे थो उन्हनि सां असांजी एतिरी जंग नाहे जेका जंग असांजी मलऊन कादियानी सां आहे छो कादियानी काफर छो काफर त ॿिया बि आहिनि कुफर जी फतवा ॿियनि ते बि आहे पर सिर्फ़ असां मौलवी असां मुल्ला कादियानी जे करे छो लॻंदा सिर्फ़ असां कादियानी ते लान तान छो कंदा आहियूं सिर्फ़ जलसे जे अंदर कादियानी ते लानतूं छो कराईंदा आहियूं नारे तकबीर कादियानी ते सभई आखिर ताईं सभई शख्स जे दिल जे अंदर हुजूर जी मोहब्बत जो ज़रो भी आहे कोई भी शख्स कादियानी ते लानत करता रहे न कादियानी ते लानत जेको कादियानी ते यार भी घणा थिया कादियानी जा यार भी घणा आखिरी ॻाल्हि त कादियानी काफर छो दुनिया जे अंदर रहण वारा ॿिया बि काफर आहिनि असांजी जंग उन्हनि सां कोन्हे असांजी जंग सिर्फ़ कादियानी सां आहे छो सब खां अव्वल त कादियानी हुजूर जे फरमान मां बल्कि अल्लाह जे कलाम मां 100 आयतुनि जो इनकारी आहे या नाहे 100 आयतुनि जो इनकारी आहे या नाहे हुजूर जे 210 हदीसनि जे फरमान जो इनकारी आहे या नाहे असांजो अक़ीदो आहे त जीअं हिक आयत जो इनकारी काफिर लानतिया बिल्कुल अहिड़े नमूने सां क़ुरान जे 100 आयतुनि जो इनकारी भी काफिर लानतिया त हुजूर जे हिक फरमान जो इनकारी भी काफिर लानतिया कादियानी काफर छो पहिरियों वजह तवज्जो कादियानी काफर छो त कादियानी 100 आयतुनि जो इनकार कंदा आहिनि कादियानी काफर छो कादियानी 210 हुजूर जे हदीसनि जो इनकार कंदा आहिनि कादियानी काफर छो त उहे मुसलमाननि खे काफर चवंदा आहिनि वो तां असांखे नाउज़ बिल्लाह काफर चवंदा आहिनि पुछाए अहिड़ो माण्हू काफर मुसलमान थी सघे थो दुनिया जे अंदर काफर रहण वारा जेके भी आहिनि पंहिंजो पाण खे काफर तस्लीम कंदा आहिनि त असां गैर मुस्लिम आहियूं असां गैर मज़हब आहियूं असां काफर आहियूं पाण खे काफर मञींदा आहिनि पर कादियानी काफर छो कादियानी बदतरीन काफर इन जे करे छो त कादियानी पंहिंजो पाण खे मुसलमान चवंदा आहिनि ऐं ॿिनि मुसलमाननि खे काफर चवंदा आहिनि ता असांखे नाउज़ बिल्लाह काफर चवंदा जेको मुसलमान ही काफर चवे वो काफर आहे या नाहे काफर आहे या नाहे जेको मुसलमान जे ईमान ते हमलो करे वो काफर आहे या नाहे सिर्फ मुख्तसर लफ्ज़ में बयान कदुम त कादियानी काफर छो ॿिया काफर पंहिंजो पाण खे काफर सराए करे मुसलमाननि खे मुसलमान चवंदा आहिनि पर कादियानी पंहिंजो पाण खे काफर तस्लीम न कंदा आहिनि बल्कि पाण खे मुसलमान खे काफर चवंदा आहिनि इन जे करे बि काफर आहिनि फतवा मौजूद आहे कादियानी काफर छो कुरान जे 100 आयतुनि जो इनकार कादियानी काफर छो त कादियानी 210 हदीसनि जो इनकार कंदा आहिनि कादियानी काफर छो कादियानी मुसलमान खे काफर चवंदा आहिनि कादियानी काफर छो त पाकिस्तान जे आईन में भी कानून में भी कादियानी खे काफर करार 1974 जे आईन में जी शरीयत जी नजर में कादियानी काफर बिल्कुल अहिड़े ही नमूने सां पाकिस्तान जे आईन कानून मुताबिक भी छाहे काफर आखिरी कादियानी काफर छो त कादियानी पंहिंजो पाण खे काफर भी चवंदो आहे जॾहिं कोई शख्स पंहिंजो पाण खे काफर थो चए त पोइ असांखे कहिड़ी खुटी खयो आहे त असां हुनखे मुसलमान बणायूं सब ॻाल्हि अक्सर तौर ते मुसलमान
तमाम सवाल कंदा है तो साईं जने कादियानी काफिर कलमो पढ़दा है, नमाज पढ़दा है, रोजो रखदा है, ज़कात अदा करदा है, हज अदा करदा है, हुजूर ते कलमो पढ़दा है, हुजूर के नबी तस्लीम करदा है, हुजूर के आखिरी नबी भी तस्लीम करदा है तो पो काफिर किए हैं? वो काफिर 100 आयतन जे इनकार जे करे भी कुफर आहे, हुजूर जे 210 हदीसन जे इनकार जे करे काफिर आहे, इन करे भी काफिर आहे तो कादियानी पंहिंजो पाण खे काफिर चवंदो। कीअं काफिर चवंदो आहे? उन मलऊन पंहिंजी किताब में लिखियो आहे तो मां काफिर नथो थियण चाहियां छो मां हुजूर के आखिरी नबी तस्लीम तो कयां। थोड़ो समझो उन पंहिंजी किताब में लिखियो आहे तो मां काफिर नथो थी सघां छो त मां हुजूर के आखिरी नबी थो मञां। ऐं हुजूर के आखिरी नबी मञण खां पोइ जॾहिं नबूवत जी दावा करे थो तो वो काफिर थियो या न थियो? जॾहिं हिकिड़ो माण्हू चए थो त मां हे कम कंदुमि त काफिर थी वेंदुमि, जॾहिं मां हे ॻाल्हि कंदुमि त काफिर थी वेंदुमि, जॾहिं मां हे कम कंदुमि फेल कंदुमि त काफिर थी वेंदुमि, त उहो कम करण सां उहो शख्स बिल इत्तिफ़ाक़ काफिर थी वेंदो आहे। त जॾहिं मिर्ज़ा मलऊन पंहिंजो पाण खे काफिर थो चए त पोइ असांखे काफिर चवण जो ज़रूर हक़ आहे त कादियानी काफिर आहे, कादियानी मलऊन लानती जहन्नमी आहे। ऐं आखिर में तहां को वचन ऐं वाइदो वठंदो इन अजीम प्रोग्राम में तहफ़्फ़ुज़ ख़त्म नबूवत कॉन्फ्रेंस में अॼु इहो पंहिंजे रब सां वाइदो ऐं वचन कयो त सॼी ज़िंदगी पंहिंजे हुज़ूर जे पंहिंजे महबूब जी ख़त्म नबूवत जो तहफ़्फ़ुज़ कंदा रहंदासीं। सभिनी इंशाअल्लाह न चई इंशाअल्लाह हुजूर जी नबूवत जो तहफ़्फ़ुज़ कंदासीं इंशाअल्लाह। पंहिंजा ॿई हथ फ़िज़ा में बुलंद करे चओ त इंशाअल्लाह हुजूर जी नबूवत जो तहफ़्फ़ुज़ कंदासीं, हुजूर जे ख़त्म नबूवत जी चौकीदारी कंदासीं, कादियान खे काफिर समझंदासीं, कादियान खे मुसलमान कॾहिं न समझंदासीं। पंहिंजी ज़िंदगी में सॼी ज़िंदगी हुजूर जे ख़त्म नबूवत जो तहफ़्फ़ुज़ कंदा रहंदासीं। खुदा जो कसम हिकड़ी घड़ी हुजूर जे ख़त्म नबूवत जे कम करण सां जन्नत वाजिब थी। अल्लाह से तहां जे जज़्बात के सलामत रखे, अल्लाह से तहां जे ईमान के सलामत रखे। असां के नए नबी जी जरूरत भी आहे। असां के अल्लाह एड़ो महबूब अता फरमाए दियो आहे जे नए नबी जी जरूरत नाहे। कोई भी शख्स तहां जिंदगी में खुदा जो कसम अची सके तो, कोई भी कादियानी तहां जिंदगी में मिले सिर्फ तहां उनके मजबूत ऐं पुख्ता ईमान सां हिकिड़ो जवाब ॾियो त असां के नए नबी जी जरूरत ही नाहे। इंशाअल्लाह हुजूर जी ख़त्म नबूवत जो तहफ़्फ़ुज़ कंदासीं। ये सिर्फ देवबंदी जो मसलो नाहे, ये सिर्फ शियन जो मसलो नाहे, ये सिर्फ ब्रेविन अहले हदीस मुक़ल्लिद गैर मुक़ल्लिद जो मसलो नाहे। खुदा जो कसम हर कलमे पढ़ण वाले शख्स जो इहो अक़ीदो आहे, शियो हुजे, ब्रेवी हुजे, मुक़ल्लिद हुजे, गैर मुक़ल्लिद हुजे, हर किस्म जे मुसलमान जो इहो अक़ीदो ऐं ईमान आहे त हुजूर आखिरी नबी आहे। ऐं वाइदो ऐं वचन कयो त जॾहिं हुजूर जे ख़त्म नबूवत ते हमलो थियो, जॾहिं हुजूर जे ख़त्म नबूवत ते ठाड़ो लॻो त इंशाअल्लाह पंहिंजा सभई इख़्तिलाफ़ ख़त्म करे, हर क़िस्म जो इख़्तिलाफ़ ख़त्म करे, ज़ाती इख़्तिलाफ़, बाती इख़्तिलाफ़, जमाती इख़्तिलाफ़, क़बाइली इख़्तिलाफ़, सियासी इख़्तिलाफ़, मज़हबी इख़्तिलाफ़, हर क़िस्म जो इख़्तिलाफ़ ख़त्म करे हिक ही प्लेटफॉर्म ते जमा थी करे इंशाअल्लाह हुजूर जी ख़त्म नबूवत जो तहफ़्फ़ुज़ कंदा रहंदासीं। इंशाअल्लाह अल्लाह से ताकि जज्बात के सलामत रखे। माजो को चेम अल्लाह तबारक व तआला मंजूर मकबूल फरमाए। व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन। रब्बना आतिना फिद दुन्या हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन नार।
वक़िना अज़ाबल हश्र वक़िना अज़ाबल क़ब्र वक़िना अज़ाबल मीज़ान। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्ना मिनल ख़ासिरीन। या अल्लाह असां सभिनी जी हाज़िरी खे मंज़ूर मक़बूल फरमा। या अल्लाह असांजो अचण वेहण ॿुधण ॿुधाइण समझण समझाइण मंज़ूर मक़बूल फरमा। या अल्लाह हुज़ूर जी ख़त्म नबूवत खे समझण जी तौफ़ीक़ नसीब फरमा। या अल्लाह हुजूर के आखिरी नबी तस्लीम करण जी तौफीक नसीब फरमा। या अल्लाह खादिन जो मुकाबलो करण जी ताक़त अता फरमा। या अल्लाह असांजे दरमियान में जेके इख्तिलाफ आहिनि जेके झगड़ा आहिनि या अल्लाह वो सभई झगड़ा ख़त्म करण जी तौफीक नसीब फरमा। या अल्लाह पंहिंजे महबूब जी नबूवत जो तहफ़्फ़ुज़ करण जी तौफीक नसीब फरमा। या अल्लाह असां भी इंशाअल्लाह हुजूर जी नबूवत तहफ़्फ़ुज़ कंदासीं, पंहिंजी औलाद खे भी तहफ़्फ़ुज़ जी कोशिश ॾियारींदासीं, पंहिंजी औलाद खे भी कादियाननि जे कादियाननि जी नफ़रत दिल में विहारींदासीं। या अल्लाह असां सभिनी जी काविशनि खे मंज़ूर मक़बूल फरमा। या अल्लाह जेको घुरी सघिया आहियूं उहो बि अता फरमा, जेको न घुरी सघिया आहियूं उहो बि अता फरमा। या अल्लाह असांजी हर क़िस्म जी जायज़ दुआ खे मंज़ूर मक़बूल फरमा। या अल्लाह हर क़िस्म जी जायज़ दुआ खे मंज़ूर मक़बूल फरमा। या अल्लाह जमीयत तलबा इस्लाम जे साथियुनि जी का मेहनत कई आहे या अल्लाह इन मेहनत खे मंज़ूर मक़बूल फरमा। या अल्लाह इन मेहनत खे मंज़ूर मक़बूल फरमा। या अल्लाह इन ख़त्म नबूवत जे कम खे जन्नत जे लाइ ज़रियो ऐं निजात बणाए। या अल्लाह असां सभिनी जी हाज़िरी खे मंज़ूर मक़बूल फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंत समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। व सल्लल्लाहु तआला अला खैरि ख़ल्क़िही मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिही अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन।